त कैसे नारियल चुनरिया की नाई हो नइखे पॉकेट में पाई असो छोड़ करल माई के पूजाई हो नइखे पॉकेट में पाई। पॉकेट में पाई असो छोड़ा करल माई के पूजाई हो नइखे पॉकेट में पाई। खर्चा रुपया मदनिया ठनिया ऐसा न काम काहे करेलू धनिया त कैसे नारियल चुनरिया की नाई हो नइखे पॉकेट में पाई असो छोड़